राख ले राजा। के वहाँ बोलो रे? अबे मैं राजा नहीं हूँ, समझे? राख ले जानू। बे, मैं जानू नहीं हूँ बे। जानू मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जानू मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जानू मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। मारहूँ नहीं, सब जानू वानू निकल जाही साले। ए भैया। तो चुपचाप जा रे यहाँ से, जा। ते बचपन के प्यार ला भुला गेस? ते बचपन के प्यार बोल चाहे कुछ भी बोल, लेकिन मैं तोला अपन साथ नहीं रखूं, मतलब नहीं रखूं यार। ते ननपन के प्यार ला भुला गेस? चाहे कुछ भी बोल, नहीं रखूं, बोलो ना यार। हमन नान नान रहन जी, नान नान। मोला एक बात बता बे, बे बचपन में सबे नान नान रथे रे, नान नान। त ते बचपन के प्यार ला भुला गेस भैया? यार प्यार मत कर साले, मार मार पड़ी नहीं, भाग बे कर ले। जैसा तेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जैसा तेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। साले, कस रे पागल, मोला एक बात बता, मोर साथ आए बर, मोर साथ ला छोड़ के कहाँ जात रहेस यार? ते मारबे त नहीं भाग जाहूँ यार। त उल्टा पुल्टा भजन लगाबे त मार ला नहीं खाबे। ये उल्टा पुल्टा भजन नहीं हो भैया, ये रामायण के बात है। चुप! रामायण के बात करत, कतना जिद्दी, कतना ढीठ आदमी हस रे। एक बार में समझ नहीं आए। अच्छा सचमुच ये रामायण के बात है, त मोला एक बात बता, रामायण में कतेक दोहा, कतेक चौपाई, कतेक छंद, कतेक सोरठा हे? अइसने रामायण लिखाय बे। ये कते कर के बात है, तेला जानथस आनंद भैया? कते कर के बात है जी? ये अरण्य कांड के बात है। का कांड के बात है? अरण्य कांड। अच्छा, अरण्य कांड। तो अरण्य मतलब? अरण्य मतलब जंगल। अच्छा, जंगल। जंगल मतलब भाई? जंगल मतलब भूतका। छत्तीसगढ़ी में भूतका। अब वो भूतका में कुछ भी हो सकथे, कोई गारंटी नहीं। चुप है! अच्छा, वो कांड मतलब रे? कांड मतलब घटना। अच्छा, घटना यार। अरण्य मतलब जंगल। जंगल। अउ कांड मतलब घटना। घटना। ये वो समय के बात है आनंद भैया। कते समय के जी? जेन समय राम, लक्ष्मण, सीता ला। सीता ला। 14 साल के बनवास होगे रहय। बनवास होगे रहय मोर भाई। अरे आगे न आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। आगे न आगे राम चलत हे, पाछू में लक्ष्मण भाई। बाज म डोलत सिया जानकी। हे मैया। बाज म डोलत सिया जानकी, चित्रकोट पर आई। राम लक्ष्मण सीता ला। सीता ला। 14 साल के बनवास होगे रहय भैया। बनवास होगे रहय मोर भाई। बेचारा मन जंगल जंगल भटकत रहय। भटकत रहय। जंगल जंगल किंजरत रहय। किंजरत रहय यार। मस्त तीनों प्राणी पंचवटी में निवास करत रहय। निवास करत रहय यार। अब वही समय के बात है आनंद भैया। का बात है रे? मस्त तीनों प्राणी पंचवटी में निवास करत रहय। निवास करत रहय। अउ सावन के महीना रहय। महीना रहय। अउ सावन के महीना में काय होथे? का होथे? पानी सिटी सिटी गिरत हे ना, पानी सिटी सिटी गिरत हे ना। चुप! साले, तोला कथा ला बताय ला केहेंव कि पानी ला सिटी सिटी गिराय के। त साले राम लक्ष्मण जंगल में गे त पानी सिटी सिटी नहीं गिरही, काहे गिरही? उकर कोन हे जानथस? कोन आगे रे? सुपनखा सुटुर सुटुर आवत हे ना, सुपनखा सुटुर सुटुर आवत, सुपनखा सुटुर सुटुर आवत हे ना। चुप्पेचाप सुपनखा आइस। आइस। अउ राम लक्ष्मण ला देखिस। अच्छा, राम लक्ष्मण ला देखिस यार। अउ बोलिस। का बोलिस भाई? ए दे लड़का मन हे सेटिंग करे के लगिस। चुप! कथा बता साले। मोला एक बात बता रे, जब राम लक्ष्मण सीता 14 साल के बनवास गिस, वो सब जंगल में कते कले सेटिंग आगे रे? ओ दाई सेटिंग का चाहे फिटिंग का है, मैं नहीं जानों भैया। त कोन जानी रे? राम लक्ष्मण देखिस ओकर मन में काम वासना पैदा हो गे। अच्छा, मतलब सुपनखा के मन में? ए मन सुपनखा नहीं देखत रहय। नहीं देखत रहय यार। ए मन अपन अपन काम में व्यस्त रहय। व्यस्त रहय जी। छोटे भाई लक्ष्मण तो का करत रहय? का करत रहय? बड़े भाई लक्ष्मण तो का करत रहय? बड़े भाई लक्ष्मण हे, ले। बड़े भाई लक्ष्मण हे। राम के हूँ कि लक्ष्मण के हूँ? लक्ष्मण के। ए, रिपेयरिंग कर तो जी ओला। बड़े भाई राम हे तउन का करत रहय? कइसे? बड़े जान चटरा में बइठे रहय। बइठे रहय। मस्त ध्यान से बइठे रहय। ध्यान से बइठे रहय। छोटे भाई लक्ष्मण तो का करत रहय? का करत रहय? नाक चकते कले पथरा ल बीन के लाने रहय। लाने रहय। अपन कान ला निकाले रहय। निकाले रहय। अउ धार करत रहय। काबर? कदे कदे पूजना। काबर ओ समय लंका में अत्याचार बढ़ गे रहय। जब पाप बढ़ गे रहय कथे रे। इस समय देखिस सुपनखा। अच्छा। इस समय एकर तीर में जाए के। जाए के? पंचवटी में अइसे माया रच दिस भैया। कइसे, कइसे, कइसे? ओम क्लीम क्लीम चामुंडा भिक्षाय ओम फट। अपन रूप ला अइसे सुंदर रूप धारण करिस। कइसे? अउ डायरेक्ट लक्ष्मण कर गिस। लक्ष्मण कर गिस यार। अउ लक्ष्मण कर जा का बोलिस? का बोलिस रे? मोला डौकी बना लेते का। झापड़ दूं नी, दिमाग खराब मत कर। मोला एक बात बता रे, ना लक्ष्मण सुपनखा ला जाने, ना सुपनखा लक्ष्मण ला जाने, बिना जाने सुने से कइसे डायरेक्ट बोल दी रे? कइसे नहीं बोल दी रे? कइसे बोल दी यार? कइसे बोल दी बता तो। का बता, मोबाइल के जमाना रहा के फोन करके आवत हों जानू कही। वो दारी मोबाइल फोबाइल के जमाना नहीं रहा। नहीं रहा यार। लेटर फेटर के जमाना नहीं रहा। नहीं रहा है। डायरेक्ट चले। जमथे जम, नी ठटा वाला चले। अब तो बड़े बड़े मोबाइल के जमाना आ गे। मोबाइल के जमाना। फेसबुक के जमाना आ गे। त तोर ददा के आथे? ओ दारी मोबाइल फोबाइल के जमाना नहीं रहा है। नहीं रहा है। आ तो 10 साल, 15 साल, 20 साल हो गे मोबाइल के जमाना आए। त पहिली के सियान मन काय करे? का करे? कोई सेटिंग करना रहा त कइसे करे? ले, हे बा जादा जानथे साले। बहिर गे उही तन ले भगा जाए। वाह! कदे धान लुए ल गे उही तन ले भगा जाए। कदे गोदी गे रोजगार घंटी उही तन ले भगा जाए। चुप! ओ दारी कहाँ मोबाइल फोबाइल के जमाना भैया, अब तो बड़े बड़े मोबाइल के जमाना आ गे। मोबाइल के जमाना। टूरी मन फुसुर फुसुर गोठियात टूरा मन सब। कहाँ हस जानू? बर्तन मांजत हों, पापा सुतही तहां लगा। ए, अइसे कहाथे आजकल के टूरी टूरा मन। कोन ह स्कूल कर गोठियात हे, कोन तरिया पार में गोठियात हे, कोन छत में गोठियात हे। कदे कदे टूरा मन तो पागल हे। सुबह सुबह सेप्टिक में बइठे हो गोठियात हे। हाँ, कहाँ जानू? टूरी ह पूछत हे, टूरा का मैं ह तो होटल में नाश्ता करत हों का। साले नाश्ता लेते निकालत। चुप! ले, ये अब्बड़ तो झूठ लबारी के मोबाइल हरे दाई। ओ दारी मोबाइल फोबाइल के जमाना नहीं रहा। नहीं रहा यार। अब तो बड़े बड़े मोबाइल के जमाना। मोबाइल के जमाना है। व्हाट्सएप के जमाना। व्हाट्सएप के जमाना है जी। इंस्टाग्राम के जमाना है। इंस्टाग्राम के जमाना है। इंस्टाग्राम में नान नान लइका मन बड़े बड़े रील बनात हे। रील बनात हे। अउ काय कथे जानथो? काय कथे मोर भाई? दर्द दिल के दर्द ला, दर्द दिल के दर्द ला, टूरा नहीं जाने रे दीवाना, तोला दीवाना लागे रे मया, तोला दीवाना लागे रे मया। ए, अगला धोनी साल समझ में आ जाई। सच में तो इंस्टाग्राम के पागल हो जाबे करे। मैं इंस्टाग्राम पागल नहीं हों गा। हरस, हरस, हरस। नहीं हों, नहीं हों, नहीं हों। हरस बे। मैं इंस्टाग्राम में खुद पकड़ा गे। का इंस्टाग्राम में पकड़ाही? कइसे नहीं पकड़ाहूँ? कइसे पकड़ाबे? सब झन दूसर के बाई सन पकड़ाथे त मोरेच बाई सन पकड़ा गे। तोला शरम घलक नहीं लागे रे साले नाकटा। शरम नहीं लागे तब तो नाचा देखा ला हों का रे। हाँ, वो बात सही। का हे मोर बाई के नवा नवा बिहाव होइस। तोर बाई के होइसे, तोर नहीं होइसे? मोर सन जी। हाँ, वइसे करबे। तीसरा चल दी। मोबाइल ले दे, मोबाइल ले दे के झगड़ा। तोला मोबाइल लेके झगड़ा कर दी। 30,000 के मोबाइल ले दे। 30,000। अपन मइके चल दिस। हाँ, मइके चल दिस। इंस्टाग्राम के आईडी बना दिस। हाँ। मोला फॉलो कर दिस। तोला फॉलो करिस। अउ मैसेज में लिख दिस कमेंट बॉक्स में। हाँ। हाय, हाय, हाय। साले, त तू हाय के जगह हेलो कहिके। हेलो नहीं लिखे हों। का लिखे साले? महूँ लिख दे हों। का लिखे? वो हाय, हाय लिखिस नहीं। हाँ। मैं काय, काय, काय? काय, काय लिखत कहूँ साले? मोला सीधा लिख दिस। हाँ। Good morning. तोला अंग्रेजी नहीं आय, त ओकर जगह सुप्रभात लिख देते हैं। मैं सुप्रभात नहीं लिखा, हाँ। वो गुड मॉर्निंग लिख दिस नहीं। हाँ। मैं सीधा डायरेक्ट लिख दे गुड नाइट। का साले दिन मान उसने गुड नाइट लिखबे? त मैं दिन मान सुतों त गुड नाइट नहीं लिखूँ हे। तान ओ को, मैं डायरेक्ट ओला बोले, हाँ। कोन गाँव रथस मैडम, अइसे कहेंव। कहाँ पूछे? छुरा। ये तो ओन वाले मात्र 8 किलोमीटर हे यार। अरे, मैं छुरा में रोज भाजी बेचे ल जाथों रे। ओला 20 के तीन झुरी नहीं दे, ओला पांच झुरी दूँ रे। साले हरामी। तान मैं डायरेक्ट बोले, हाँ। तोर मोबाइल नंबर ला भेज, अइसे कहेंव। भेजिस? भेज दिस। नंबर देखेस? नंबर ला नहीं देखे हों, डायरेक्ट फोन लगाए हों। ते कोन बोलत हस भाई, अइसे कहेंव। हाँ, तान काय किस रे? का बोलिस जानथस? का बोलिस? तोर डौकी बोलत हों। ते नाचा ला ले तोर पुजवन चे घूम। उही दिन ले मैं पकड़ा गेंव भाई। हत रे साले, अतका बस खेड़हा का डंग डंग ले बाढ़ गयास, लेकिन साले को कोन दिमाग नहीं बे। ये दिमाग के उपयोग कब करबे बे? नहीं करे मैं। हत रे साले, ओकर इंस्टाग्राम के प्रोफाइल में जथेस, डीपी ले देखथेस, डीपी ले देख के जानथे। अरे, ऊंचा समझ नहीं है बे। साले, ओकर फोटो ह मोर बाई असन नहीं देखत रहा है। कइसे? अपन के बाई ल फोटो नहीं चिन्हे सके का? नहीं चिन्हे सके का? अतका अंधरा हस रे। आजकल फिल्टर कैमरा के जमाना है। आजकल इसने सोझे कैमरा में फोटो नहीं खींचे। हाँ। ऐसा फिल्टर कैमरा में फोटो खींचथे। त का हो गे? नहीं जाना। कैसे? ओ भूतही भूतही टूरी मन घलक सुंदर सुंदर दिखथे। ओ टूरी मन के सुंदरता कब पता चलथे जानथस? कब रे? ओ टूरी मन के आधार कार्ड ल देखबे त जानबे टूरी कतका सुंदर। ओ दारी मोबाइल फोबाइल के जमाना नहीं रहा। नहीं रहा यार। डायरेक्ट लक्ष्मण किस नी? लक्ष्मण किस? लक्ष्मण ल किस नी तो शेषा अवतार हे भैया। लक्ष्मण अरे। लक्ष्मण के सामने में गउहा डोमी कराट मन फैले। फैले। सुपनखा ल देखिस तहन फॉस, फॉस, फॉस करिस। कतना गुस्सा। लक्ष्मण के गुस्सा ल देख के सुपनखा डर्रा गे भैया। डर्रा गे। अउ लक्ष्मण ल किस, का किस? मैं तोला कुछु नहीं कहूँ गुड्डू। चुप! साले अभी बाई बनावे की तो गुड्डू कही। तेरी या तो ऐसे किसे? हाँ। सुपनखा ल तीर में बलाइस। बलाइस। अउ लक्ष्मण समझाइस। समझाइस। कस ओ सुपनखा, अगर मोला बाई के जरूरत रहतिस, रहतिस। ते मैं जंगल में नहीं किंजरत रहतेंव। सही बात है यार। मैं बड़े भाई राम के दास हों। दास हों। ओकर 14 साल के सेवा करे बर आए हों। सेवा करे बर आए हों। मोर से नहीं जम सके। नहीं जम सके। मोर बड़े भाई राम कर ओकर बैठे तेकर कर जा ऐसे। जा किस जी। सुपनखा के दिमाग खराब हो हो गे। गे। लक्ष्मण ला छोड़िस। छोड़िस। अउ राम कर गिस। गिस। अउ राम कर जाके इही बोलिस भैया। का बोलिस मोर भाई? मोला तोर बर लगे हे बानी राम, मोला तोर बर लगे हे बानी राम, मोला तोर बर लगे हे बानी राम, मोला तोर बर लगे हे बानी राम। ठीक है, सुपनखा किस भैया। कैसे? तो सम पुरुष न मो सम नारी। नारी। अब यह संजोग विधि करह विचारी। विचारी। तोर असन पुरुष मोर असन नारी दुनिया में नहीं है किस भैया। नहीं है किस यार। आजकल के रामायण पार्टी वाला मन का करथे? का करथे? उड़िया गाना, छत्तीसगढ़ी गाना, हिंदी गाना, भजन ला जोड़ जोड़ के गाथे। गाथे? त आजकल के रामायण पार्टी मन चलत हे। बिल्कुल सही बात यार। ई करके बात ला तोला गीत के माध्यम से, छत्तीसगढ़ी गीत के माध्यम से, भजन के माध्यम से तोला जोड़ के सुनाहूँ नंद। सुनाए हस भाई घनश्याम, वाह भाई घनश्याम वाह। सिरतोन में तो बहुत अच्छा बात ला बतास यार। अरे मोर समझ में गलती हो गे, वो तोला उल्टा पुल्टा भजन लगा के मार ए, मोला गाई देत रहे। अरे तो मैं समझ ही नहीं सकत रहूं। अभी जब वो गाना के विस्तार से मोला समझास नहीं, तब समझ में आइस कि तोर छत्तीसगढ़ी गाना में कतना सुघर भगवान के भजन छुपे हे यार। वाह भाई घनश्याम वाह। अरे तोर दिमाग, तोर बुद्धिमानी ला देख के ते रामायणिक आदमी हस। ये बात ला सुन के अभी दिल गदगद हो गे रे। ऐसे लगथे मैं तोला एक ठन बात पूछे के मन करत हे। पूछ ना भैया। ते रामायणिक आदमी हस नहीं? हाँ। त रामायण वाला मन अक्सर कहत रहिथे कि दुनिया में धन दौलत रुपया पैसा कौड़ी सब कुछ बेकार हे कथे। अगर सचमुच ते एक रामायणिक आदमी हस त मोला एक बात बता देते भाई घनश्याम, ये का चीज हे? ए का हे? एला बरफ चुचरे ल नहीं जाने ते मन जान। ए का हे? ए कारपेट ए का हे? चुप रे! अरे जिंदगी में तो कभू सीरियस हो जा कर रे। अबे जिंदगी में हमेशा मजाक काम नहीं हे, समझे? ये बात ला हमेशा गांठ बांध के रख ले गठरी। कारपेट नहीं कहूँ, गद्दा हे, चल सुतबो चल। मैं मोर बात ला समझे कोशिश ही नहीं करे चाहते हैं। ये का चीज हे जानथस? हाँ। अरे पागल, ये हमर धरती माता हे रे। ये धरती माता हे? हाँ मोर भाई, ये हमर धरती। तोला बंदत हों दिन रात वो मोर धरती मैया, जय होवय तोर, मोर छैया भुइया, जय होवय तोर। ये धरती माता हे? हाँ भाई घनश्याम, ये हमर धरती माता हे यार। एकर पाँव परो भैया। त कइसे रे, धरती माता तो आनी। पाँव परत धरती माता। खुशी रह बेटा। मैं जान डरेंव दाई ते धरती माता हे। हाँ। अब मैं बहिर जाबेच नहीं करों। चुप! अब मैं बहिर बैठबेच नहीं करों माता। त कहाँ बैठबे? अगर बैठहूँ ना, हाँ। ते आमा पेड़ में झोला ल धर के बैठहूँ। चुप! त धरती माता त कइसे बहिर बैठबो रे? माँ कसम, दिमाग मत खराब कर। अरे उसने नहीं कहा पागल। हैं? ते मोर बात ला समझस ही नहीं यार। कइसे? देख भाई घनश्याम, जइसे हमर धरती माता हे ना, एक दिन ये धरती माता म जनम ले हन अउ एक दिन ये धरती माता म सबला समा जाना हे। सबला समा जाना हे? हाँ यार। त कदे कर भोंगरा हे ते में निंग जाबो रे। भोंगरा वाला। तुम दिमाग मत चाटे कर, मोर दिमाग खराब हो गे। अरे उसने नहीं कहा रे पागल। हैं? मोर के मतलब अभी भी समझ नहीं पास। हाँ? देख भाई घनश्याम, जइसे हमन एक दिन ये धरती माता म जनम ले हन, एक दिन जब तोर मृत्यु होही नी, 4 हाथ के गड्ढा ल कोड़ही अउ धरती म तोला पाड़ दिही, इला कहों कि धरती माता म समा जाबो। का होही? मृत्यु। मुत्री? चुप बे! साले कहे नहीं आत मत के कर। का का? मृत्यु। मित्री। मित्र नहीं बे। मतलब? मतलब बे, ते मर जाबे रे पागल, मर जाबे। मर जाबे, समझे? मैं मर जाहूँ? हाँ भाई घनश्याम, ते मर जाबे रे। मैं मर जाहूँ? हाँ। मैं नहीं मरूँ भैया। ए भाई घनश्याम, ये दुनिया में जेन भी प्राणी आहे ना, ओला एक दिन ये दुनिया सब ला छोड़ के जाय लगही मोर भाई। अरे चिरई से लेकर चुरगुन तक, चांटी से लेकर हाथी तक, जेन भी ये दुनिया में आहे, ओला एक दिन ये दुनिया छोड़ के सब ला जाय लगही मोर भाई। ए भैया। का हे? मैं मरहूँ तान मोर मोबाइल ला कोन धरही गा? मैं ओकर पासवर्ड ला नी बतावँव भाई। मैं अभी नाचा म जात जात ना, तोर सब पासवर्ड ला जान डारहूँ, तहन ते 35,000 के मोबाइल ला मैं धरहूँ। ए भैया। का हे? मैं मर जाहूँ? अरे, ये दुनिया में सब ला मरना हे एक दिन। मैं मरहूँ तहन मैं हा भूत बनहूँ ना गा। चुप! साले भूत बनाथे हरामी साले हा। अब मैं भूत बनहूँ तहन हाँ, हाँ, तो टोटल पहली मैं चबकहूँ। साले मोरे पाछू परे हे ले। सही बात हे अनंत भैया। कैसे? ए दुनिया में जनम ले हन ना जनम ले हन। ए दुनिया ला सब ला छोड़ के जाना हे। अब समझ गया, वाह, समझेस रे। इदी मन मरही तहन इंकर कैमरा ल मैं धरहूँ। साले, ओमन कहाँ के, हमन कहाँ? ए आनंद भैया। का ए? ए आनंद भैया। का जी? ए दुनिया में पैसा कौड़ी सब बेकार हे। सब बेकार हे जी। धन दौलत सब बेकार हे। सब बेकार हे। खाली हाथ आए हन, खाली हाथ दुनिया ला छोड़ के जाए लगही। अब समझ गे मोर भाई। एक दिन जाने हो। कब जाने? मैं वहाँ उड़ीसा तक नाचे ल गे रहेंव। नाचे ल गे रहेस। मोर बबा मर गे। मर गे। अरे बबा मर गे तो जोश में बतात ले। मोर बबा मर गे। भारी रोए होबे रे। मोर निपोर नी रोइस। बने होइस साले के उम्मीद। हाँ, कसम, एकर बबा मर गे, बने होइस कथे कहीं। काबर ओ डोकरा भारी कंजूस रहय। अबे कंजूस रहय, कुछ भी रहय, लेकिन कथे रे, देख, सियान मन कहे गे, जे घर के सियान नहीं ओ घर के अरे, वो डोकरा कंजूस रहय। त का होगे तोर बबा चे? चा न दान करिस, न दया ल जानिस, न धर्म ल जानिस, मर गे। भारी पैसा? भारी पैसा वाला रहिस हे। हाँ। मोर पापा फोन करिस बिहना कुन। कैसे? अरे घनश्याम, तोर बबा मर गे रे। बस में बैठेस? मैं पापा ल केहेंव, हाँ। ओ साले ल मोर आत ले मत भूंजे रहू। ले, ले, ठीक हे बेटा, ते जल्दी आए से कि तुरंत घर पहुंचे, 7 बजे पहुंच गे मुंदरा ले। बस में? बस में। भारी रोवत होबे रे। मैं ह ना घर में आके देखेंव। देखे। बबा सुते रहय। खटिया में सुते रहय। अउ घर के हमर परिवार के मन खटिया ल अइसे घेर के रोवत रहय। अच्छा, तोर महतारी मन। साले मोर कइसे आंसूच नी निकले। मोर दिमाग खराब होइस, एक झन आदमी बला, हाँ। ते कहाँ हे जी? अइसे केहेंव, माटी दे ला हंव कथे। त काबर पूछत हस? दे ते कन मोटरसाइकिल ला केहेंव। काबर बे? कहाँ जाबे कि मैं भट्ठी जाहूँ केहेंव। ले धर मोर बर एक पौवा लान दे मोर बर के। मैं भट्ठी गेंव। गेस? दू ठन गोवा ल पी के आएंव। काबर न मंदवा मन के पीबे त जादा आंसू निकलथे। अब बिना पिए नी निकले मंदवा मन के आंसू ह। अउ पी के आएंव। हाँ। बबा कर कस के रोएंव। उठ ना बे बबा, उठ ना। ले, साले मरे हे ते रोबे त उठ जाही अउ। उठ ना गा। उठ बे। साले मर गे ते उठही। बबा नी उठिस। नी उठिस। ओ जतका रोवत रहिस ते मन उठ के भाग गे। मोर खतरा रोवई ल देखिस त मन भाग गे। कदे माईलोगन बखरी तन भाग गे, कदे खोल तन भाग गे, कदे सड़क तन भाग गे। माईलोगिन मन इतना गारी दिस मोला। काबर रे? तैं ह कइसे रोथस गा, हमन डर्रा गे रहेन। मैं माईलोगिन मन ला पूछेंव, तुमन कइसे रोथो वो? अइसे केहेंव। नहीं, हमन नी रोवत रहेन, अइसे मुड़ी ल ढांक के ई बस कहत रहेन। हाँ। अब एक बात बता, अबे, वो अइसे दूनों झन अइसे, त इदी कर का निथरे रथे? वो निथरे रथे ते आंसू नी हो भाई। बे आंसू हे वो हा। वो लार अउ रेमट हरे वो। चुप! मैं समझ गेंव आनंद भैया। कइसे? ए दुनिया काकरो बर नी रोय। काकरो बर नी रोय जी। ए दुनिया बहुत स्वार्थी हे। स्वार्थी हे। जादा से जादा 10 दिन रोही। 10 दिन रोही। 15 दिन रोही। 15 दिन रोही। 20 दिन रोही। 20 दिन रोही। एक महीना रोही। हाँ। ओकर बाद धीरे धीरे आंसू सबके सुखा जाथे। सुखा जाही। ओकर बाद अंडा, मछरी, कुकरी फेर चालू। फेर चालू यार। ए दुनिया बहुत स्वार्थी हे ना। स्वार्थी हे जी। ओ भाई कथों। कइसे? हाड़ मांस के काया बने हे। काया बने हे। जियत हीरा जस मोल हे। मोल हे। अउ मरे में कौड़ी के दाम नहीं हे। फुटहा मांदर कस खोल हे। ए आनंद भैया, ए दुनिया में जनम ले हन ना। जनम ले हन जी। त ए दुनिया में हमला भगवान के भजन करे लागही। बहुत जरूरी हे भाई, कैसे? 1 मिनट सही, 2 मिनट सही, लेकिन भगवान के भजन करना जरूरी हे। अउ भगवान के भजन करके चोला के मुक्ति के रद्दा ला बना लेथन। चल बड़े भैया, चल भाई, चल। चल। अरे आही बुढ़ापा तोर ग भैया। हाँ भाई घनश्याम, तोर रे, तोर। अरे आही बुढ़ापा तोर अउ जोर के लेगही मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। आही बुढ़ापा तोर गा भइया, आही बुढ़ापा तोर गा भइया, अउ जोर के लेगही मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। ए घनश्याम, काली के तैं आए रे जग मा, काली के तैं जाबे। काली के तैं आए रे जग मा, काली के तैं जाबे। कंचन काया ल बिरथा बना के माटी मा मिल जाबे। कंचन काया ल बिरथा बना के माटी मा मिल जाबे। अरे आही बुढ़ापा तोर गा भइया, आही बुढ़ापा तोर गा भइया, अउ जोर के लेगही मरघटिया मा, मरघटिया मा, मरघटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा।